मैं हुणी के एक पाड़ोस आसपास नगरी रे मांयने कोई संत महापुरुष रेवे, बाने कोई दुख री बात पूछे तो बे दुख दूर करिया करे। हूँ माता जाऊं, अर संत महापुरुषां ने पूछ र आऊं कि म्हारे इतो दुख क्यों है, म्हारो नहीं तो ठिकाणो होवे और नहीं चोखी तरे घर रे मांयने रिप्यो पैसो, किसी प्रकार को म्हारो धंधो नहीं है, म्हे दुख पावां। आ बात मैं संत महापुरुषां ने पूछ र आऊं। एक कोई पुख्ता संत रेवे, बे दुख दूर करिया करे। माँ कियो, बेटा ठीक है, जा भाई। बेटो घरूं रवाना हुयो। घरूं बेटो रवाना हुयो। किलोमीटर, 2 किलोमीटर, 5 किलोमीटर, 10 किलोमीटर आगे गयो तो एक संत हा जका भजन करे, राम, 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 राम। आंख खोले और पाछी बंद करे, कणी लारा नी देखे, कणी आगा नी देखे। बेटो विचार करियो कि संत महापुरुष भजन तो करे, लेकिन एकर आगा नी देखे, एकर लारा नी देखे, आ महाराज के दुख कांई है? हो सके महाराज के कीं दुख है। अब वो बेटो हो जको गयो, जार कियो, संतां रामजी राम, पगां लागूं, क्योंकि संत मिल्या इतना टले काल जाल जम चोट, जे आपां निमण करां तो गिर जावे लख पापन की पोट। संत ने संत मिले करे ज्ञान की बात, मूर्ख ने मूर्ख मिले के थप्पड़ नी माने तो चोखी लात। बेटो जार संतां ने डंडोत करिया और संत कियो, बेटा खुश रहो और मौज करो, हिद जाओ। वो गरीब हो जको, माता रो बेटो हो जको कियो, संतां, मैं तो कोई एक संत महापुरुष रेवे जका दुख दूर करिया करे, मैं तो बाने म्हारो दुख है जको दूर करण वास्ते बां संतां कने जाऊं, बां संतां ने म्हारी एक बात पूछणी है कि म्हारे घर में दुख है, नहीं तो म्हारो ब्याह हुवे और नहीं म्हारे घर में किसी प्रकार को पैसो है। मैं बां संतां ने बात पूछ र आऊं। संत ही मन में विचार करियो कि एड़ा संत दुख दूर करे जणा आपां है जको ओ जावे नी तो ये आपां ही ना आपां आली बात आलो प्रश्न केवां संतां ने पूछणो है तो ओ पूछ ले तो आपां रो ही दुख दूर हो जाए। बे संत कियो, देख भाई, तू संतां कने जावे नी तो ये एक दुख म्हारे भी है। वो कियो, संतां, थारे कांई दुख है? संत भजन करया जका कियो, देख भाई, हूँ कांई भजन करूं जको म्हारो राम जी रे मन नहीं लागे। भजन करने बैठूं और म्हारो मन है जको भजन में नहीं लागे। अर मन हुवे चंगा तो सजना कठौती में हुवे गंगा। कियो, संतां ने पूछीजे, संतां ने जार पूछणो है कि म्हारो मन है जको भजन में क्यों नहीं लाग रियो है। अब वो बेटो घरूं रवाना होयो जणा एक प्रसंग हो आप आलो कि म्हारो प्रसंग पूछ र आऊं संतां ने, रवाना 10 किलोमीटर आगे गया जणा बे दो प्रश्न हो गया। कि ठीक है संतां, पूछ लेवां। आगे गया 10-20 किलोमीटर, 30 किलोमीटर आगे पैदल गयो तो बिने तिस लागी तो एक घर रे मांयने गयो पाणी पीवणे, तो एक सजना गूंगी छोरी बैठी 20-25 साल की, और बा डोकरी जकी आर पाणी पायो और पाणी पाते ही कियो, भाई कुण है, तू कठे जावे? वो कियो, हूँ जाऊं, देखो हाची बात बताऊं कि कोई संत महापुरुष रेवे आगे, बां संतां ने म्हारो दुख पूछण वास्ते जाऊं, अर बे संत दुख दूर करिया करे। बा औरत पाणी पायो जकी कियो, थे दुख दूर करण वास्ते जा रिया हो बां संतां कने, जणा एक प्रसंग म्हारो ही पूछज्यो। वो कियो, कांई पूछणो? अब पाणी पायो जकी औरत जकी पूछ्यो, बा केवणे लागी, देखो सा, म्हारे आ बेटी है, आ 22-25 साल की है, यूं हाल तांई बोलीजे कोनी। संतां ने पूछज्यो के 22-25 साल की लड़की है, आ हाल तांई बोली कोनी, बोलीजे क्यों कोनी, आ कीकर बोली, आ बात पूछ संतां ने आणी है। कियो, ठीक है। पाणी पी रवाना होयो, घरूं निकल्यो तो सजना एक प्रश्न, अब आगे गयो तो एक संतां आलो प्रश्न दो, एक बी औरत आला तीन प्रश्न हो गया। विचार करियो, कोई बात नहीं, भेळो भेळा पूछ लेहां। आगे और गयो तो एक किसान खेत रे मांयने काम करे और मारग बेता बिने पूछ लियो, भाई हिद जावे? कियो, बाबा कांई बताऊं, मैं तो संतां ने प्रश्न पूछण वास्ते जाऊं। अब वो किसान आदमी हो जको कियो, भाई, प्रश्न पूछण जावे जणे एक भेळूं भेळ म्हारो ही प्रश्न पूछिए, म्हारे खेत घणे 100 बीघा है, पण इरे मांयने कदी धान नी होवे। तो ठीक है। अब सज्जना प्रश्न हो गया चार। आगे गयो और संतां कने गयो तो संत कियो, देखो सा, एक आदमी मने तीन ही प्रश्न पूछ सके और तीनां को ही मैं जवाब दे सकूं। अब वो लड़को हो जको विचार करियो के घरूं निकलिया जणा तो आपां कने एक प्रसंग आपां रो हो खाली। एक बार निवेदन करूंगा, सभी शेयर कर दीजिए अपने अपने ग्रुपों में। आपां घरूं निकलिया जणा आपां के एक प्रश्न हो और आया जणा अब चार प्रश्न हो गया। ए संत तो तीन प्रश्नां को जवाब देई, अर प्रश्न आपां कने चार। अब एक किसो नहीं पूछां, पाछा चालां तो हगळा ही पूछी आपां ने। अब चार प्रसंग है जकां रे मांयनूं संत तो तीनां रो जवाब देई। अब प्रश्न पूछां तो पूछां किसो कोनी। अब वो लड़को जको बड़ो टेंशन में हुयो, पछे विचार करियो, वो लड़को विचार करियो कि आपणो प्रश्न तो रहण दो, दुखी नी तो यां। आपां तो तीन प्रश्न आज का दूजा ही पूछां। कियो ठीक है। अब वो संतां कने गयो, संतां ने दंडोत कर कियो, महाराज, थे तीन बातां को जवाब देवो तो तीन ही प्रश्न म्हां कने है। कियो बोल भाई, कांई प्रश्न है? वो लड़को कियो, देखो महाराज, मैं रस्तों निकलियो घरूं, मैं म्हारो प्रश्न लेर निकलियो, लेकिन रस्ते रे मांयने और तीन प्रश्न मिल्या। अब म्हारले ने तो मैं छोड़ दियो, अब थे तीन ही बातां को जवाब देवो तो तीन प्रश्न मैं पूछणी चाहूं, बे है दूजा रा, म्हारो कीं नहीं है। कियो बोल भाई। कियो महाराज, घरूं निकलियो तो एक संत बैठा कोई भजन करिया, बे मने कियो, थे जाओ जका महाराज ने पूछ दियो कि म्हारो मन है जको भजन में क्यों नहीं लाग रियो है। आ बात महाराज ने की, महाराज कियो, देख भाई, हाची बात कह दूं मैं। कियो कांई महाराज? कियो साच कहता डरिए नहीं, उजड़ खेतां खड़िए नहीं, दगो किसी से करिए नहीं, हल्की बात रे हुंकारो लगाजिए नहीं। हाची बात है आ कि जका संत भजन करिया अर बांरो भजनां में मन कोनी लाग्यो, मन क्यों नहीं लाग्यो? कि बां संतां कने 1.25 लाख रुपया रो हीरो है। पाछो जावे जणा बां संतां ने कह दी, महाराज, थां कने 1.25 लाख रुपया को हीरो है, बी हीरे ने कोई आदमी ने दे दे, अर वो हीरो कोई दूजे आदमी ने दे दे, तो थारो भजन में मन अपने आप लाग जाए। कियो ठीक है। दूसरो प्रश्न बोल भाई। वो कियो महाराज, दूसरो प्रश्न ओ है कि मैं पाणी पीने कोई रुक्यो एक घर रे मांयने, एक 22-25 साल की छोरी गूंगी बैठी और बीरी माँ ही जकी मने कियो थे महाराज ने पूछियो कि म्हारी आ छोरी बोली कद? महाराज कियो देखो सा, बाने कह दीजो कि बा लड़की खड़ी हुई कोई आदमी रे हामी, अर बी आदमी ने आपरो पति मान लेई, आंख बंद कर पति मान लेई, बी दोनों लड़की बोलनी चालू हो जाए। कियो ठीक है, दो बातां। तीसरी बात आ है, एक किसान हो महाराज, गरीब आदमी हो, मेहनत घणी करे हो, पण खेत रे मांयने धान कोनी हुए हो। वो ही कियो महाराज ने पूछ लीजो कि मेहनत घणी करूं, पण म्हारे खेत में धान कोनी हुए। महाराज अब बताओ, बी किसान की बात। महाराज कियो देखो सा, बी किसान के खेत के एक खूणे रे मांयने सोने चांदी का आभूषण भरियोड़ा तीन चार चरू है। 10 फुट खाडो खोदो जणा बे चरू निकल जाई। बा चरू रे मांयनूं जे किसान आधो कोई ने दान दे देवे धन, अर आधो आप कने राखे तो बी खेत रे मांयने धान हरू हो जावे। कियो ठीक है। अब तीनूं प्रश्न पूछ लिया, आपको प्रश्न पूछण आयो, लेकिन आप पूछे कांई, महाराज तो तीन ही बातां रो जवाब दियो। महाराज को नेम यो के एक आदमी तीन ही प्रश्न पूछ सके। विचार करियो रे, आपां तो कोई देखां बाद रे मांयने। पाछो वो महाराज कनूं रवाना हुया, तो सबूं पहली बार महाराज कने गया। महाराज ने जार कियो, महाराज राम जी राम। संत कियो, भाई, म्हारो दुख महाराज ने पूछ्यो? कियो, हाँ। कियो, महाराज कांई कह्यो? कियो, महाराज हाची बात बता दूं। बे महाराज कियो, कियो थारे कने कोई 1.25 लाख रुपया को हीरो है, अर हीरो वो कोई ने दान में दे दो, तो थारे भजन के मांयने मन लाग जाए। के महाराज के हुई टेंशन। महाराज विचार करियो, हीरो तो है। वो लड़को जको कियो, महाराज पहली बताओ हीरो है कि नहीं है? के महाराज काढ़ियो हीरो, कियो हीरो तो है ओ रियो। तो महाराज कियो, ओ 1.25 लाख रुपया को हीरो कोई ने दे देवो तो थारो मन भजन में लाग जाए। महाराज मन में विचार करियो, आपां तो भगवान की कृपा हूं घर छोड़ दियो और भगवान को भजन करां, आपां रे हीरे हूं कांई काम, माया काया पावणी और कन्या घर होई, ए राख्योड़ी रेवे नहीं, ऊठ चले पथ कोई। आपां भगवान को भजन करां, आपां रे हीरे हूं कांई काम। अर महाराज ओ हीरो कोई ने देण को कियो है, तो आपां इयां करो, ओ हीरो है जको ई भाई ने ही दे दां, ओ आपां रो प्रश्न पूछ रियो। कियो ले भाई, ओ हीरो दूजे ने तो किने दूं, ओ हीरो है जको हूं तो थने दियो। 1.25 लाख रुपया रो हीरो बीने देते ही महाराज को मन हो जको चोखी तरह भजन में लाग्यो है। ये हकीकत बात है सजना, माया भजन नहीं करण देवे रे हाश। जेब में 2 लाख रुपया हो जाए ना, तो भजन में बैठनो बड़ो दोरो लागे। विचार कर लीजो, कभी देख लेना, जेब में रुपया होना 2 लाख, पछे थोड़ी आंख बंद कर राम राम करो, जका राम राम हुए कि टेंशन रुपया ले, कोई रुपया काढ़ नहीं ले छे। हाँ? अब 1.25 लाख रुपया रो हीरो दियो और वो हीरो लेर पाछो आगे रवाना हुयो। तो जके घर पाणी पियो बीं कने गयो। अर बा घराली औरत बारे आई, कियो भाई, तो महाराज ने म्हारो दुख पूछ्यो कि नहीं पूछ्यो? कियो पूछ्यो। तो महाराज कांई कियो, आ म्हारी लड़की गूंगी है जकी बोली कद? कियो आपरी आ लड़की जद बोले कि आ कोई को चेहरो देख, अर हामी ऊबर कोई आदमी ने पति मान ले, बीं दिन आ लड़की बोलण लाग जाए। बा घराली औरत विचार करियो, अब दाय दूं रे मांयने दूजो छोरो तो किसो लावां, वो छोरो भी बड़ो फूटरो है। आपरी बेटी ने जार कियो, बेटी, महाराज कियो के मन रे मांयने पति मान लेई, बीं दिन ही बोलण लाग जाई, तो छोरो घणो ही फूटरो है, इने तू पति मान, आंख बंद कर भगवान ने याद कर। बा लड़की ऊभी हुई और हाथ जोड़ एकदम आंख बंद कर बीने पति मान्यो, पति मानते ही सजना बा लड़की बोलण लागी और बोलण लागते ही बा औरत कियो, अरे भाई रे, आ लड़की तो आज थने देवी। हाँ? अब देखो सजना, विचार करो, गौर करना इस बात पर। आगे गयो, अब दोनों रो ब्याव फेरा कर दिया। आगे गयो तो भाई किसान ने कियो जार, किसान पूछ्यो कि म्हारो दुख पूछ्यो कि नहीं पूछ्यो? कियो जरूर पूछ्यो। तो म्हारे खेत में धान हुए क्यों कोनी? वो लड़को कियो, महाराज कियो, थारे खेत रे मांयने एक खूणे रे मांयने 10 फुट रे नीचा चरू दब्योड़ा, सोनो भर्योड़ा, बा चरुआ ने निकाल, आधा चरू कोई ने दान देवे तो थारे खेत में धान हो जावे। अब वो किसान कियो, देख भाई, 10 फुट खाडो मैं हूं एकलो तो खुदे कोनी, मैं हूं एक, थे हो दो, आपां तीनूं मिल अठे खाडो खोदां, अर बे चरू है जका निकालां। तीनूं जणा मिल खाडो खोद्यो, मांयनूं चरू निकलिया, और चरू निकलते ही कियो, भाई, ए दो तू ले जा, दो ए म्हारा। अब दोनों आभूषणा का चरू ले रवाना हुया। और रवाना होते ही वो लड़को गरीब हो जको विचार करियो, रे वाह प्रभु तेरी माया, म्हां कने कीं नहीं हो, लेकिन मैं दूजा रे वास्ते, भले रे वास्ते सोच्यो मन रे मांयने, तो भगवान तू आज मने लखपति कांई करोड़पति बणा दियो। इसलिए कहने की मतलब एक ही बात है, 100 बातां की एक ही बात है। पहली आपां रो हित सोचो, पहली आपां दूजे रो थोड़ो हित सोच लां, तो भगवान आपां ने चौगणी राशि दिया करे। वो लड़को देखो सजना, आपरो दुख पूछण गयो, लेकिन आपरा दुख नहीं पूछ्यो, पहली तीन दूजा रा दुख पूछ्या, जणा आपरे सुख अपने आप हो गया। हाँ?